के जुग के गणमान व्यक्ति बड़ भाई हमारा अरविंद सिंह अभियंता जी तनी शांति बनाओ जाओ। बहुत हमारा दुख लगल अभियंता भैया हम रवा मेहरारू के कुछ कोई सकत नहीं। और छोट भाई है मजाक कर सकत नहीं भौजाई से बाकी रौरा मजाक ना कोई नहीं है हमारा मेहरारू के रौरा बताए मन बाउर नजर डलनी है कहने की जवाब हम कह नहीं की सकत बाकी कहले बानी तो कर जवाब हम देव देव मानव ना हो ना सुन बाबा हमने की मुट्ठी में कुछ धैले बानी दे हो जाए जाई हम ही ना कहमी कि हमारा लय करे जवाब दे हम ही कहमी कि बहुत अच्छा रे गायक है अच्छा गइबो करिले हम कंपोज ना कर रहे अपन में थोड़ा सा अपन मिजाज कर ले रहे छठी में के गीत रहे तो हम थोड़ी कम करबे चोइचा के कंपोज कर दे ई तो भाई कि चले ना आवे अंगन में टेढ़ हम का बोल रहे सुन बाबा ओ में हम कंपोज दूसर ना कर रहे हम अपन गायकी के अंदाज में डाल रहे का बोल रहे के हाय छठी मोरी मैया है नीचे जाना होता ना यह नहीं के हाय छठी मोरी मैया चाचा अरे तेहू तो भैया पूरा पाका बेआस बड़े हमार बाजार वही पर बा आ कहीं ना कहीं रवा झुराए वाली फंसे वाली काम करतनी रवा गायक निमन है आज भी भरत शर्मा के कोनो लई रवा इतना निमन माने गाई ले जना के सुनला के बाद बाकी अब छठी में हम ले गए तरवा छठ में लेके चल गए तो कहने कि ना भैया बा इहो विज्ञान है ये कहत नहीं कि विज्ञान बड़ा तेज नहीं खे ना तो तू अपन नाक हमर गोड़ ठीक करा दे भैया ई विज्ञान बा कि देखे में लगत है कमलेश धाती दुनाक से टिकवत रहे ई विज्ञान हो रौरो विज्ञान बा कि नट बोल्ट पर हुआ खड़ा बन सही बात लोहा विज्ञान बा कि लोहा लकड़ पर खड़ा बानी ना तो कुर्सी के बस करला बुझाइत कि रोड पर कचराइल बेंग होई रौरो चिन जवाब दियाई बाकी तनी आवत रानी रानी कहता नहीं ने हां आओ पहले गो तनी सामाजिक गीत ओकर बाद दू गो लयदारी होई अभियंता भैया तनी ध्यान दे ए महाराज और मन ना लगत हो जानता नहीं हम ना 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 कैसे कि रोग हर रोज कचड़े में घूमता नहीं आज तनी स्वच्छ जल रो परता तर रो देह गनगनात होई हम जानत हां खालसा गांदा बोलेली रो गांदा खानी ई माया हलो आय अर्जुन भैया ये माया में के नहीं फसल बड़े बड़े ऋषि महात्मा लोग फसल बा हमनी कवना खेत के मुरई बनी जा हां ओहे मैं हम लोग के बहुत गोल साया बा अरे पूर्वक गवार लोग अरे कले बानी होई ना चली चले भाई रवा कहता नहीं कि गीत के मेल धराव जाला तो चली लई बत्ती आई गीत के मेले धारा धरावल होके एक गीत के मेल धराई खराई तो अरे पूर्वक गवार लोग अरे कले बानी होई ना थाइल बड़ ना थूनी में बड़ बड़ तारा पैसा देबे कोई तो दे दे गौ नहीं बिगाड़े के प्रयास मत कर तारा पैसा बगैर हमने क्या चलो मत तू नोट भारत और भारत सरकार के तू पूंजी कम करता रहा हां पैसा ली तारा पक्के सो जाए हां तारा पामनी का चलिए भीतर ही
प्रिंस भैया हमार पुरस्कार दिला बानी हार्दिक अभिनंदन में जय जयकार भले लो पैसा फारा मत भाई हाँ जा आई ओ ओ नथुनी के फांस में के फसल अरे नथुनी के फांस में पराशर बाबा नथुनी के फांस में पराशर बाबा ऐसन के गो लड़की घाट पर है नाई लेके बैठा रहली बाबा पहुंचले कहले के बचिया तनी अपन नैया पर चढ़ा के हमरा कोह पार उतार दो नाई पर चढ़ गेले बाबा नाई खेवे लगली मछोदरी बीच नदी में जब नाव पहुंचल बाबा अपना जोग विद्या से देखले कमलेश राम डॉक्टर साहब पुरस्कार दिल बने गाय घाट कमलेश राम जी पुरस्कार दिल बने हार्दिक अभिनंदन बाबा जोग विद्या से देखले के अगर लड़की से अगर हम संभोग करतनी तो खूब बढ़िया गो लड़का हो बाबा अपना दिल के बात कहिए दिले कहले के बचिया हमरा के रति दान करो तारा बड़ी ही सुंदर पुत्र के प्राप्ति होई ए बाबा रउआ बूढ़ बानी हम लइका बानी ई का कहता रहो अभी बच्ची हो बाबा कहले के करो उपाय बा तू बच्ची बारू तो कर उपाय बा कमंडल से जल निकाल के मंत्र पढ़ ले अब दहिया पर छिड़क देले 7 बरिस से 16 बरिस के हो गईली कहले कि अब कोनो दिक्कत नहीं खेनु तो हमारा कर दान करो ए बाबा दिन में ना हो की दिन में ना होखी दिन में से एक और उपाय बा कमंडल से जल निकाल के अब बाबा छिड़क दिले नैया के चारों ओर से कुहा हो गई हजन कुहे से देखत नहीं जा देख ली अरविंद भैया ओहे पर असर बाबा हो अपना मजा मारे खातिर कुहा बरसावल असरवा एक्सीडेंट रोज होता है गाड़ी के जाए के हमनी के 8 बजे जकर तक यहाँ पहुंचतन या 10 बजे जतन कि ना बाकी फंसल रहले कि ना फंसल नथुनी के फांस में पराशर बाबा फसल अचाई के मछोदारी के बालपन में अचाई के मछोदारी के बालपन में फसल अरे सुंदर गुलाल भैया बेसमुन ज्ञानी है ना थाई बड़े नथुनी में बड़े बड़े भैया कहते नहीं कि कमलेश देहाती के पद्म श्री के पुरस्कार मिल सकता कैसे कि निमन निमन हो बाउर बाउर हो हमार मार्केट निमना में बा रोरो निमना में बा बाकी रेवा के कुछ ब्यास गंदा कदल बा गलती कहते नहीं भैया अरे खातो बनी यहाँ कनी गंदे यार हाय छोट भाई हो नवसेक बाबा इहे कहला हो कि चलो जो भैया ससुरारी तो यहाँ के कितना खतरनाक कट कनी है कहतनी के बबुआ हमर खाली ससुर बाड़न उ घरवा ले लो आयो गोरी हलो रुक देखिए इनका का ऊपर नारायणपुर सोनू गुप्ता जी पुरस्कार दिल बनी हार्दिक अभिनंदन बा त का हो जाई बड़ भाई का ससुरारी हो आ ससुर बोलले बाड़ो हमने के छोट भाई बानी जा रवा ससुरारी नवरसा पर रह सकत नहीं का है कि रवा पदहु के फुर्सत बा रोज गौ नइए बा मने रवा पदहु के फुर्सत बा भैया बाबे अरे भैया केहू से पूछी तो अरे एक दिन गौ नई मने एक दिन खाली हाथ नहीं की उ त कुसुम भौजी कैसे रवा पर बाड़ी हमें चिंता में अरे बे उहे ससुर जी रखले बड़े गांव के मुखिया ओगरले बड़े कहिए तो उहे गलती कहते हैं भैया हमने के छोट भाई बहन नवरसा पर रह जाए और ससुरारी और ससुरों का गोर दब जा अब तो दूसर के होए नहीं खे काहे कहते हैं रो पादे के फुर्सत नहीं खे हम ससुरारी जाकर रह गए हमनी के तो प्रेम से रगन बढ़िया साफ कर देब जरा बाकी और नथुनी के फांस में के फसल नारा
के हो छिनरा बाबा का अरे का ये अरे बाबा केने बानी टार्च पर नहीं होने से तो हमारा बुझा गइल अरे बाबा तो बहने आनहर पक्का बोल बने हो लंगड़ी कुबारी ये लो सकर बाबा घर ले पहुंचाओ देखिए हमने के आनहर लंगड़ बानी जन हमने में दुख ना लगे ना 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 गलती कहते नहीं हम शुरुआत वाला भैया चल गए सब का खाना खाते नहीं सब है वो लोग के भैया लोग के हम देखल बानी प्रतिष्ठा भैया वो जो लंगड़ लागे लॉन्ग लॉन्गर अरे लॉन्गर का लंगड़ खाना ना खाई जाला लॉन्गर लॉन्गर लंगड़ वो जो लंगड़ लेगा के खियावल जाला दादा है नयो में वो लंगड़ लागेला देखिए द्वारथी बात बोली डायरेक्टर वाक में बोलत नहीं हां हाय रे करम बाकी और लोग फसल बा इहो का फसल बा हां अरे नथुनी के चक्कर में नार भइल नथुनी के चक्कर में नार भइल चीन जाई मभी तने हो दिमाग डिस्टर्ब कइले बड़े हां महाराज को तरह के आनर लगा अनहर कहतर हमरा कैसे दिमाग खराब बताई नाइयो में लंगर अनहर बानी जी बानी हो ना। अनहर ती तो देखते रहो सबके रबा देखो तनी हमरा के बाकी अनहर के रबा टोकत देखी ना देखिए ए भैया अनहर हे बा खाली मलम एकरे कहूं आंखी नहीं खे ना बाकी जइया करे से भेंट हो जाई मैं सुख सुविधा रउरा भुला जाई बुझाई के रो नौका भात के माड़ पर बैठल भाई भैया झट देती टाइम कटता हां तो दे दी पीएस पांडे भोजापुर के माध्यम से पुरस्कार देने बाबा के पोलगी बा आशीर्वाद के कामना बा नथुनी के चक्कर में नारद भइले या नरका है काहे दिन रात देखल सिलनिधि के कन्या रहली विष्णुहनी आओ अब बाबा के हाथ देखौले हाथवा देखले त लिखल रहे कि जो यह बर अमर सो होई समर भूमि ते जीत न कोई अब बाबा कंठी माला फेंक देले बीड़ा तूर देले दिन रात नारायण नारायण करे वाला हमका मन में हो गेल के लइके से हम बियाह कर ले हां तो गइले विष्णु भगवान के यहां आ जाके कहले कि हे विष्णु भगवान अपन रूपवा हमरा के दे दी काहे कि हमरा बियाह करे के मन कइले बा हां ए भैया ए बाबा हिलता बोटवा हिलता दे दे रूपवा दे दी विष्णु भगवान सोचले कि हमार भगत हवन हां आ देखो तनी कि गाढ़ा में गिरे के प्रयास हां तो कइले का बानर के मुंह दे देले आ बानर के मुंह लेके स्वयंवर में गइले हां स्वयंवर में गइले जने जने विष्णुहनी माला लेके घुमस नारद बाबा ओनिए जास हां अरे अब विष्णुहनी माला वाले के हट जास हां बाबा सोचस कि देखले नहीं थे फिर से प्रयास करे दा हां दादा और केहू ना बोलो शंकर जी के दुगो गण रहले जय विजय अशोक सिलदार पचरुखिया देखा उनका ऋषिकेश हार्डवेयर पचरुखिया के माध्यम से बहुत बहुत रुपया पुरस्कार हार्दिक हार्दिक अभिनंदन जय जयकार बा जा तारो गाड़ी हरदी लगी जा माला पर गेल नु ले जाके मालवा होने फेंक दो माला पर गेल त मालवा होने फेंक आवा तल हलू हो जाते है जा फेंकियो हल दे माला पर गेल भाई माला जब ले जा मालवा फेंक आवा जा मर्दे भैया गंगा जी में माला डलवा ले नु माला डलवा ले नु तले मालवा जा कोने फेंक आवा तारा के कहत नहीं कि मालवा जा कोने फेंक आवा वाह मारा मलवा डाल दियो ठीक ठीक अब का आत्मा के शांति मिले जा सपना में बहब नथुनी के चक्कर में नारद भइले अनहर आया ही से मुहवा उनका मिल रहे एही से मुहवा उनका मिल रहे शंकर जी के गौर कहले के बाबा बियाह करे आइल बड़ा तो शीशा तो ना मिली तो
तनी पानी चाहे गड़ा गुड़ी में अपन मुहावा देख लो तो देखले तो बानरे के मुंह रहे। विष्णु भगवान के श्राप दिले कि हे विष्णु तू छलिया हो एही तरह समुद्र मंथन भइल तो लक्ष्मी के अपना लिहलो आ शंकर भगवान के विष पिए के दे देलो। आज हमरा बियाह करे के मन कइल तो हमरो जकरा से बियाह करे के लोकरा के लेके चल गेलो। पीएस पांडे जी हमरा के पुरस्कार देले बानी, हार्दिक अभिनंदन बा। कहले कि जा श्राप देता नहीं एगो समय आई तारा मेहरारू के एगो राक्षस हर के लेके चल जाई। आज जन बानर के मुहवा हमरा के देले बड़ो इहे बानर के मुहवा तारा मेहरारू के खोजे में सहयोग करी लेकिन फंसा रहला कि सब हम बचा के भइल पानी पानी होई ना थाइल बाले ना थूनी में बाले बाले आदरणीय मुकेश सिंह भैया पेरोटा के माध्यम से पुरस्कार बा। भाठा मलिकार बैठल रहो कार अनु भैया हमार कमलेश शाह जी पुरस्कार दिल बानी, हार्दिक अभिनंदन बा, जय जयकार बा। पैसा से ढेर अच्छा अच्छा इधर साड़ू हमन मालवा डाले तो तब तो मिल के काटब लो। उपेंद्र सिंह व्यास जी के माध्यम से पुरस्कार रंजीत जहरीला वाह अरे भाई वाह ई पीडब्ल्यूडी में बनी। अच्छा पीडब्ल्यूडी पैखाना वाला डिब्बा। अरे रोवा के हम हल्का में ले हम कहियो अपना हल्का में रोवा के ना ले सकिए जाई जाई अपना हल्का में रोवा के हम ना ले सकिए ना जाई एरियल किल न पीछे कहती। ए भाई अपने दिल के तरह समझ सही बात भैया सही बात बा। हाँ हाँ ठीक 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 हाँ जी हाँ दी हमरा के तब ना दिहन तारा के अरे तारा के ना पता पति पुत्र बड़ई हाय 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 देखी तो हीरो है का यार। दर्शन करत रे और नथुनी के फांस में के फसल इहो फसल बनल जैसे। अरे नथुनी के फांस में दुर्योधन झुराई नथुनी के फांस में दुर्योधन नथुनी के फांस में दुर्योधन झुराई। ऋतिक भैया हार्डवेयर ऋषिकेश हार्डवेयर पचरुखिया। हाँ जी अशोक ठेकेदार काथे के ठेकेदार है मेहरारू के सेटरिंग के देखी तो धन्य हाँ दे दे उनको जाई ठेकेदार साहब। नथुनी के फांस में दुर्योधन अझुराइल। अर्जुन भैया दुर्योधन जब नथुनी में अझुराइल तो भइल का जुआ में पांचों पांडव के हरा के द्रौपदी के भी हार गइल लो। पांचों पांडव मुड़ी झुका के बैठे रहे लो। दुशासन का आदेश दिलस हे दुशासन जा और 5 भतार वाली के केस पकड़ के इस सभा में घसीट के लियावा लंगा करके हमरा जंघा पर बैठा दो तनी देखी त जेकरा के जितले बनी ओकर शरीर देह कैसन बा। दुशासन सारी घिचल बाकी जकरा पर कृष्ण भगवान के महिमा होके ओकर बाल बाका केहू का कर सकेला। दुशासन के शरीर में 10,000 हाथी के बल रहे आ सारी जब घिचे लागल बल थाके लागल।